नूरा तो खसवाए मां हर पल अजाब थो भया। सिकंदर भागेलो आहे, बेगैरत न थी। आशिक आहियां, मजबूर न कर नूरा। जवान आहे, जिद न कर। जालिम न थी, इकरार करा। तुझे वजूद जो कसम तू सिर्फ खिली ॾिस, मां तुंहिंजी अंगनि जी हिफ़ाज़त कंदुसि। कंहिं बि पापीअ जो पर बर्दाश्त न कंदुसि। पर नूरा किथे आहे? अदा साईं, मां तव्हांजे अॾो बि थी आहियां। मुंहिंजी भेण कर ख़बर, दुश्मन ताईं पहुतीअ जा न। जंहिंजे मथां सुल्तान जहिड़ी शफ़क़त जो सायो हुजे त कामयाबी कीअं न कदम चुमे। मुंहिंजी प्यारी भेण, मूंखे तो मां इहा ई उमेद हुई। अॼु दिलि थी चए त तुंहिंजे दुश्मन खे टुकड़ा टुकड़ा करे छॾियां, पर न, तूं पंहिंजे दुश्मन खे पाण मारींदीअ पंहिंजे हथनि सां। मां तुझे दुश्मन जो तमाशो ॾिसंदुसि, तमाशा। भेण, हाणे तूं हली आराम कर। जिंदगी रही त सुभाणे ज़रूर मिलंदासीं। दिलावर जी सरदार, दुश्मन जी तलाश तेज करे छॾियो। अॼु खां पोइ मुझो हर फैसलो दुश्मन के लाए मौत दो। नीलम अज ॾाढा हार सिंगार पई करे। नीलम वो उजड़ल गुलिस्तान आहे जंहिंजे नसीब में दुख ऐं सूर आहिनि। नीलम, जिंदगी एतिरी त मजबूर ऐं मुश्किल आहे जो मां तुंहिंजे दर्द खे सम्झां थो। आउं वो ॿड़ंदड़ ॾीओ आहियां जंहिंजे सीने में रत सड़ी रहियो आहे। तुंहिंजे प्यार जी मुर्कन मिलिया त घणा ॾींहं अॻु जली खाक थी वञा। नीलम, अगर जिंदगी साथ ॾिनो, जीवन वफ़ा कई त मां तोसां वाइदो थो करियां त मां तुंहिंजे उजड़ियल गुलिस्तान में वरी बहार आणंदुसि। मुंहिंजी इहा दुआ आहे त तोखे मंज़िल हासिल थिए, ऐं जियां या मरां तुंहिंजो सिर सलामत हुजे।